अगर आप भी चाहते हैं यमुना म्यूजिक के ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो हमारे चैनल को सब्सक्राइब करें और साथ ही साथ बेल आइकन को दबाना ना भूलें, ताकि सभी वीडियो आप तक पहुंचे। धन्यवाद। माँ वैष्णो रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। बास के बहंगिया लचकदार बहंगी किनले बानी, बहंगी किनले बानी। हे बास के बहंगिया लचकदार बहंगी किनले बानी। ओही रे बहंगिया में 3 गो फल सजवले बानी। ओही रे बहंगिया में 3 गो फल सजवले बानी। नारियल नेमुआना जब बहंगी किनले बानी। बास के बहंगिया लचकदार बहंगी किनले बानी, किनले बानी। बास के बहंगिया लचकदार बहंगी किनले बानी, किनले बानी। माँ वैष्णो रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। दौरा में औरत साजी घाटे जब जाइले, सबके पूछेला दौरा के कर आइल बा, दौरा के कर आइल बा। दौरा में औरत साजी घाटे जब जाइले, सबके पूछेला दौरा के कर आइल बा। दौरा में केरा नारियल सुपावा सजवले बानी। दौरा में केरा नारियल सुपावा सजवले बानी। बास के बहंगिया लचकदार बहंगी किनले बानी। बास के बहंगिया लचकदार बहंगी किनले बानी, किनले बानी। बहंगिया लचकदार बहंगी किनले बानी, किनले बानी। माँ वैष्णो रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। जलती उठाई सैया बास के बहंगिया, फूट जाता हो सैया भोर के किरनिया, भोर के किरनिया। जलती उठाई सैया बास के बहंगिया, फूट जाता हो सैया भोर के किरनिया। राइटर ओम प्रकाश से गीतिया लिखवले बानी। राइटर ओम प्रकाश से गीतिया लिखवले बानी। गावता रे जेतिया तोहार बहंगी किनले बानी। बास के बहंगिया लचकदार बहंगी किनले बानी। ओही रे बहंगिया में 3 गो फल सजवले बानी। ओही रे बहंगिया में 3 गो फल सजवले बानी। नारियल नेमुआना जब बहंगी किनले बानी। बास के